राम राम जी सारा नै, स्वागत है आप सभी का अपने एक और नए व्लॉग में। तो भई किसे हो सारे, उम्मीद करां हां भगवान जी तै ठीक ठाक होगे और इस उम्मीद पर खरे उतरियो भाई, ठीक के रहियो। गर्मी बहुत ज़्यादा पड़ै है, तो भाई अपना और अपनों का राखियो ध्यान। और पशु पक्षियां पाणी का एक वो धर दिया करो भर के। के था? जूती आड़ै हैं इसे में मंदिर ही। ए, ये रही जूती, देख, शामी धरी सै। ये तीर है। अर यो जिदे लिकड़ जे है, इसका आर पार हो जे, देख। ये बांगा बांगा लागा है नी, किसमें शक्ल मिले इसकी? के लागा है? ये जो त्याला रंग। शक्ल किसमें? इसमें किसमें मिले इसकी शक्ल? मिला है नी थोड़ी थोड़ी। तो भई जागलान साहब जावैं हैं बाहर, बाहर की तैयारी कर ली है। तो भई बेरा है आपनै, जब उस रैंक में जाओगे सवेरे सवेरे, जब नूनन जाओगे तो बाहर जाण की तैयारी होया करै, क्योंकि ओड़ै जूती पाया करै। फिर कोई लगाओगे शाम तक? धार धूर काढणी है। ये तो न्यू कांड जो हो रहा है, धार काढणी है रहा है, है नी? और ओ, ए शुभम, वो घड़ी तो दे दे, घड़ी। अंश की घड़ी ले जी। बेचारा न्यू बेरा पट दे अक पापा उड़ जाओगा। चार्ज ला के देखी या घड़ी, इसमें डब्बा में पैक करके धर राखी थी उदन की। उदन पहला गा नहीं, उदन जाया पाछा कहता बोल्या, हो, अंश की घड़ी देणी थी। मांगा था वो, बोल्या, शुभम, तेरे तो फालतू हो तो मन्नै दे दिए रहेगा। ले अंश, तेरी घड़ी आओ आज। और चार्जर भी खुला है। हाँ। तो या जाओ है भाई, अंशी सेठ की घड़ी। चाह होया करो भाई, बालकां की चीजां का। कर दी है पैक, देखो। तीनों लग रहे हैं। उस पर टंग रहा छल्ला। चाबी। और गोजी में आएगी। इतना गया पाओगा स्कूल में। और स्कूल में तो गया पाओगा, आके देखेगा, फोन कर दी। तो भाई आशु सेठ अपना हो गया है तैयार। आज मैंने बनाए हैं नमकीन चावल और धर दिए हैं मैंने बनने। जागलान साहब कुछ खा के कोन गए, बस चा पी गए हैं तीन बारी, तीन बारी चा पी ली हमने। आज घर मैं और शुभम और हमने बना लिए नमकीन चावल। इब रोटियां की कोई लोड नहीं है, नी शुभम? रोटियां की कोई आंट नहीं हमने। तो किमे थोड़े से चने भे थे, शुभम ने बोल्या, मैं पोकली बना दिए। फिर मैं उस रसोई में इब आग बाली थी, जागलान साहब नै होका भरया था, तो आग पा जाएगी, मैं उसमें इतनी सी करसी कारसी गेर के और वो धर आऊँ, हो जाएगी। तो जागलान साहब गए, आपने दिखाऊँ कि मोटरसाइकिल ले गए मेरे ख्याल में तो। गए भाई तो। तो भाई कुछ काम था अर्जेंट, यहाँ तो गई। हाँ जी, बाय आशी, बाय। गेट बैठ जियो। तो भई चावल मैं घाल ल्याई हूँ मेरे और शुभम का। तो इब म्हामे चावल खा के ना फिर किमे काम का लागांगे। और झाड़ू का म्हामे लागे कोन थे भाई, न्यू कहा करे हैं कोई बंदा बाहर जाओ नहीं, उसका गेल गेल झाड़ू नहीं लगाना चाहिए। तो मन्ने मेरा व्लॉग एडिट करया है और कोशिश करया करूँगी भाई लगातार गेड़न की। एक दो बीच में गैप हो जावा है एक दो दिन का, तो टेम कोन लाग्या करता भाई। टेम की माड़ी सेटिंग सी होई है, काम की सेटिंग सी होई है, टेम की तो क्या होती, टेम तो न्यूए चलता सै। टेम नहीं किसी का काबू का, टेम तो न्यूए चलता रहे। और भाई न्यू कहा करे ग्यारस की बरती हो नी, तो जब चौला गेल्ला व्रत खुल्या करे, तो भाई अगले दिन मन्ने नमकीन चावल बना लिए थे, मखा चावला गेल्ला खोल ल्यांगे व्रत। और आज भाई खा लियो आप भी, फिर लागांगे भाई काम का। इब मिलूंगी मैं सारा काम करके, देखूंगी कै बजे काम बनेगा। और इब के टाइम हो गया, 7:45 हो गए हैं भाई। और इब मैं सारा काम करके फिर मिलूंगी आप तै, देखूंगी कै बजे मेरा काम निपटेगा। और आज हमने भैंस भी माँ बेटियां ने बांधनी है, हमारा सांस चढ़ रहे है पहला ही। है शुभम? भाई भैंस बांधनी हमने, ये भैंस बांधांगे नी भाई, जिदे जाऊंगी नीचे जिदे व्लॉग बनाऊंगी मैं। और मन्ने चिंता हो रही है, कुकर बांधांगे हमें दोए माँ बेटा। तो बंसीलाल आड़े इस पर गड़ों जब चढ़्या कोन जांदा, जो बेचारा पे कमजोर ज्यादा हो, छोटा बच्चा हो भी। तो भाई खा ल्यां चावल, फिर मिलांगे आप। तो भैया बेरा नी घुग्गी है, मोटी है या बड़गी भीतर, और इस पर ना लिकड़्या जांदा। ये दो हैं देखो, एक बार ही, एक यो भीतर बड़गी। चल। ओ। देख, और सिस्टम बड़ा है, देख तो। तळान कोनी उतरदी, फंस गी रे है बेचारी। शुभम है। देखिए, सिस्टम चढ़ा है, तळान कोनी आंदी। अम्ब उसके बेड़िया कुआड़। देखिए, ओड़े ऊपरान चढ़ा है उल्टी, देख तो। तळान उतरे, तळान। शीशा खोल, खोलो कुकर बाहर तै। इतने उल्टी है, फिर भीतर आ जाएगी। ले, देख क्या गौर ना मार दी, टूट जाएगी ऐसी हो बोदी। गत्ता हा उसे। लाठी लेके गा। ए आएगी। इब लिकड़ जाएगी, इब लिकड़ जाएगी विराज। चल। पिंग गया तो। आड़े तो न्यारा इसने किते बैठे है, जांदा इस पर। अब क्या करें? खुल जा रे भाई, पट पट हो रहा है। अरे, ये तो खराब होगी। मर्जी को दे दी। चल, देखो कोई आ रही है। ये क्या बोल रहे हैं, जिसको हम ये बोल दिया, बोल, देने पर जी। ए, लाड़ो दे जी। पर्दे बस, बस, बस। चल एक बार। ओहो, तरीका गलत काट दी बाहर, आड़े इसके ऊपर बैठी थी, डब्बा ढक्कन पे। ले, करा सफाई। देखो, तो ये कर दी इसकी थोड़ी भी, फूल सी दिया थोड़ी सी, जो मैं गत्ता है। तो भाई 12 बज गए, ये मेरा काम निपट्या आज। और गर्मी कसूती हो रही, हूँ तो आंधा चाल है जमा। और फिर बेरा नहीं तो करणू घणे पसीने आए के बेरा तो यहाँ तो दुखा भाई, मेरा तो इतना इतना सिर, कल शाम ने भी दुखा था मेरा। और आँख लिकड़न हो रही है कि मैं चश्मा कोन लगांदी, मेरे भी जमा जाने दिन आ रहे हैं। कई दिन हो गए भाई चश्मा यूज करे मने, बेरा नहीं जहाँ तो दुख है मेरा, के बेरा क्या तो दुख है, जमा आँख लिकड़न हो रही है। और वे ये मैं नहा ली हूँ, मखा गर्मी ज़्यादा हो रही थी, नहा ली हूँ मखा एक बारी, और फिर कुछ खा पी लिया भाई। और मन्ने लाग गई जमा करड़ी भूख, कि मैं तो भाई काम ज़्यादा हो जावा तो भाई देखो भूख तो लागेगी। और मैं आज मैं समोसा का भी जुकर मैं करके आई नहीं, जागरण साहब बहन दिया करदे भीतर, और उसने नुआ दिया करदे दिन में, इब मतलब 10 बजे ही, तो नुआ के न भीतर बहन दिया करदे। आज वो सारा काम मेरे जुम्मे था, जागलान साहब जा रहे हैं बाहर, तो देखो भाई किस टाइम तक आवेंगे, नहीं फिर एक बार शाम ने धार काढूंगी नहीं, उस टाइम और मेरा जमा नू कसूते पसीने आने हैं। अरे मेरा घणे पसीने तो ज्यादा आ रहे थे भाई, वो छोटा सा बच्चा ओड़े बांध रखा था और भैंस बांध रखी थी। वो लिया करदे नहीं जागलान साहब, तो उसने गोदी ठा लिया करदे। फिर मखा कदे अपना इसमें जुकर घरां भीतर बड़ा जो गड़ौंजा हा, अच्छा ऊंचा है, मखा कदे आड़ा बड़ा ही नहीं, मेरे पे उठा भी कोनी का मखा। और वे फिर वो टपक टपक आ गया भाई उसका गेल गेल। सुबह में तो भैंस ने लिया यार, मैं उसने लिया ही गेल गेल, तो आ गया था बेचारा, उसने कुछ नहीं तंग करे भाई मामे, जमा मसक मसक आ गया था। वो भी जागलान साहब का है, ज़्यादा एज करा है, वो गाड़ी ने देख के पाँव बाहर ही हो रहे हैं। न्यू कोन कहा करै, गाड़ी ने देख के पाँ भारी हो रे, जगलान साहब ने देख के ना, और उसके अपना जो कट्टा है उसके पैर भारी हो जावे, हो सरकता ए कोनी, फिर न्यू हो जा जणू तन्ने ले जाएगा गोदी। आज जगलान साहब तो दिखे कोनी जा, तो वो बेचारा न्यू सोचा आज गाड़ी कोनी आ रही, तो आज तो तन्ने चलना ही पड़ेगा। तो बेरा नी न्यू सोच के आ गया वो, के बेरा भाई के कारण था। तो फिर मैं भैंस ने नुहा नुहा के ना अपनी बांध आई हूँ भीतर, और इब मैं नहा ली हूँ, अपना कुछ खाण पीण का राशन ले आई हूँ। रोटी आज हमने बनाई कोनी, शुभम बोल्या मम्मी मन्ने तो भूख कोनी। फिर मखा थोड़े चौल बच रहे हैं भाई, मैं ये चौल खा लूँगी। मखा इब आशू आओगा जब बनावांगे। मखा किमे मन्ने बाकली बनाई थी, बोल्या मैं तो बाकली खाऊंगा, जुकर प्याज टमाटर मिला के उसमें चाट सा बना के ना। मखा ठीक है भाई, वे खा लिए और मैं अपना चावल खा लूँ, तो वे फिर मिलांगे। सारा दिन। तो वे 5 बज गए हैं और इब कर लिया अपनी वो शाम का रूटीन भाई, दूध की तैयारी। जगलान साहब बाहर गए थे भाई, आए कोनी इब तक। आराम न हो रही तीनों माँ बेटियां ने सोच, अक दूध कौन काढ़ेगा? अरे शुभम, आज हमारा शुभम काढ़ेगा दूध, है शुभम? आ जाओ, तमने सिखाऊंगी आज। बाल्टी कित सै अपनी? तो वे बाहर जाओ जी, सोच हो जावे है, कौन काढ़ेगा दूध? किमे तो बच्चा घणा ही आणा है भाई वो। अब न्यू सोच हो जा है, कदे घणा छोड़या जाओ, बेचारा का पेट चलण लाग जे, कदे थोड़ा छूटा है, बेचारा भूखा रहे। न्यू या सोच सी हो जी है। तो दिन वाला दूध भी बचे रहा है, हर एक बचा बनाई थी, थोड़ा ही रख लिया ही नी, और थोड़ा ही रखांगे, आज एक लोटिया ही लियाऊंगी। और भी काढ़ लिया, हाँ दिखा, आज हम पहली बार एकले दूध काढ़ांगे भाई माँ बेटा। न्यू है, बंधवा बंधू दे दू करूँ तो काढ़ कूढ़ तो मैं आपे लेऊँ हूँ, मन्ने न्यू कोनी होंदा, अपना आप काढ़ लिया। फिर भी मन्ने न्यू हो जा है, ठाड सी हो जा है मन्ने थोड़ी दूसरा आदमी की। ठाड मन्ने न्यू हो जा है। कल मन्ने एकली ने भैंस बांधी भाई, कल नहीं परसों की बात है। जगलान साहब चले गए थे, किसी का फोन आ गया था, बोले आजे आजे। और बलानिया का न्यू हो जावा है, अकी जगलान साहब तो है नहीं, भैंसां की करदा पाओगा, भैंस की ड्यूटी ला दी घरआली ने घणी करड़ी। तो मन्ने इतनी करड़ी ड्यूटी कोन ला रखी, ना म्हारा चाल्या करदी लुगाइयां की, म्हारा चाला माणसां की, और चालदी होगी लुगाइयां की, हैं? तो मैं कौन हूँ ड्यूटी लगाण आली? जगलान साहब भी मेरी लगा दें क्लास। तो भाई मेरी इतनी उधड़ी कोनी और लुगाइयां जो, अक मैं अपना घर आला की क्लास लगाऊंगी, कि मैं ड्यूटी लगाऊंगी। हम इन बातां तो कोसों दूर हाँ भाई। इस बात तै बेचिंता रहा करो, कोई ड्यूटी लाण आली नहीं हूँ मैं, अपना हिसाब तै काम करया करां मैं म्हारा। तो उस दिन फिर मन्ने भैंस बांधी नी, मैं बात बताऊंगी, वो करे दिन चलो पूरी। तो मन्ने भैंस बांधी नी, भैंस ने खोलण लागी नी, न्यू सिर सा लाए दे जुगर। मेरा जमा न्यू कालजा में धड़क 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 हो रही, और सारा हाथां में, सारा शरीर में न्यू कंपकंपी ही हो रही, जमा घणी हाण तक डटी ही कोनी। और मन्ने कपड़े धोणे, कपड़े भी जमा मुश्किल तै धोए, जमा मुश्किल तै, दो जोड़ी रह रही थी हाथ गेला धोण की, तो बहुत औखे मन्ने लत्ते धोए भाई, जिद मन्ने डर लग गया एकदम। तो मन्ने उस दिन एकली ने कर लिया, ना मन्ने कल डर लाग्या, ना मन्ने आज लगदा, बस एक दिन लाग लिया। तले तो घंटी बाजण लाग रही है, चूं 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 चूं। तो इब चालां हाँ, घंटी आएगी नीचे तै। के? आज मम्मी आ गई। छोड़ इतना काटड़ा दिखा, इतना काटड़ा छोड़। वो घंटी ने लाग रहे हो बजाण नू नी, इतना काटा छोड़ के पोसा लिया। अरे छोड़ दूं। मैं खाली आशू ने छोड़ दिया। अरे आशू। ले भाई, सरपंच साहब, उठ ले। ओए, जबरू, उठ। चल, टेम हो गया दूधू का। चल, उठ ले। ओ, आ गया रे रमलू, आ गया रे रमलू, आ गया रे। चल मुन्ना, मुन्ना चल, बस रे। उरा मुन्ना, अरे, उरा ना। ले उल्टी खड़ी है, उल्टी। मुन्ना। मच्छर काटे हैं, बुला दे। चल, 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 चल। तो वे दूध आला अपना काम सारा निपटा आई हूँ और आज चा बनाई कोनी है। जगलान साहब धोरै फोन करया था, दूध काढण लागी जब ले चाल्या हूँ, फिर मखा इतना तो हम काढ ल्यांगे। और वे चा बनाई कोनी है, मैं नू बाट देखूँ हूँ, जगलान साहब आओगे जब वे बना ल्यांगे, नहीं फिर आंदे फिर बनानी पड़ेगी। तो इतना मैं कर ल्यूँ मेरा सिलाई का काम। के सत्या है री भाई मेरी तो जमा कि मैं तो सिर नहीं दुखण डटता। आज तो मन्नै चश्मे लगाए लिए, ईब लगाए हैं, बल्कि ना दिन में भी सिर दुखा था मेरा जमा करड़ा। 11:30, 11:45 बजे से मेरा काम निपट गया था सारा। फिर इतना भूंडा सिर दुखा था, मैं दो गोली लेके सोई थी। फिर उठी मैं, 2:15 हो रहे थे, फिर 2:30 बज रहे थे। फिर रोटी राटी बनाई, आंसू आ गया था, चाय बनाई और फिर रोटी राटी खाई, फिर और काम अपना शाम वाला चालू हो गया था। और इब मेरा आराम है, सिर में तो आराम है। फिर बाकी मन्नै लगा लिए चश्मे, यार मैं लगाया करूँगी लगातार। 3-4 दिन हो गए सिर दुखदा ना मेरा, फिर हांजियां ते दुखा है। इब लगाया करूँगी लगातार, दिखा आराम हो गया तो गोलियां का पेंडा छूट जाएगा, नहीं गोली लेनी पड़े है। इब मेरा आराम हो रहा है और इब कर ल्यूँ हूँ मैं सिलाई।